गिर गए क्या ताल 10 रुपए गिर सिकंदर बाबा फिर बैठा तहार स्थान हो जाओ बा जय श्री कृष्ण। अच्छा बहुत सुंदर हमारे मित्र गायक सहनायक बबुआ विनोद जी मंचा से भइल बनी चाहब के एगो माला डाल के सम्मान करे हम जोरा बा आरा क्षेत्र में आ गए के बाद कहाँ उठाई कहाँ बैठाई कहाँ खियाई कहाँ पियाई एगो ताली बजा के हमारा भाई जी के मान सम्मान हुआ सब जरूर एगो माला हम डॉक्टर साहब के दे हम जौन डॉक्टर साहब हमारे जिला जवार से चल के आपन इतना नाम यश फैलौले बानी मनीष भैया आई तो और हुआ तो खाली रुपये के फेरा में रहे महाराज रुपया का हो एगो ताली बजा के मान सम्मान हमरा बड़का भैया पिंटू भैया के हार्दिक स्वागत अभिनंदन आ मनीष भैया के ने बने अच्छा आ पिंटू यही के नाम पिंटू भैया के भी एगो माला दे हब दी आई तो पिंटू भैया बड़ा पसंद आयल बने मेहनत ज्यादा होता का नारायण जी बनौले रखी हार्दिक हार्दिक अभिनंदन हेलो सर्वप्रथम हम कुछ कहल चाहते नहीं अच्छा नवीन जी महिंद्रा शोरूम एक बाद अनिल भैया दोनों आदमी के आगमन भइल बच्चा हम के आई लोग तन मंच पर वो लोग के एगो माला डाल के सम्मान कर दी हम आई ता लेकिन ओकरा पहले हम कुछ कहल चाहता नहीं केहू के इज्जत से खेले के ना चाही बुझले आग फिर से लगावल न जाला अरे कबहू जरूरत से ज्यादा न बोले ले हर जगह निचपन अरे देखावल न जाला कपटिया जल्दबाज दास कम दिमागी के अरे गुप्त कौन बात के बतावल न जाला अरे बहुअर के तुलना अंगूर से न करे के शत्रु के अमृत सुधावल न जा अरे भैंसी के माथे पर तिलक न शोभेला पर आधर के राजा बनावल न जाला अरे बहुअर के तुलना अंगूर से न करे के आ कुकुर के माला पहनावल न जाला हृदय विशाल कहे पर दुमन परदेसी से गलत बात के हुके पढ़ावल न जाला आ तिल भर कमी जदि अपना में लौके दूसरा के अमरी देखावल न बड़ा सुंदर लय गोनी है लास्ट में कौन हिंदी गीत के बोल रहा सब लास्ट में कौन बताइए बुढ़ारी अवस्था में बानी रवा
गीत गावत नहीं जो प्यार कर गए वो लोग और थे। बात तो बड़ा सुंदर सुंदर वो कहता काट देखनी हमरा हम कहनी है ना कि आगे आगे चलिए तो हमरा पाछे पाछे चले के बाद भाई अरे भाई हमार सुमिरन हो गल बा कब होइलो सुमिरन हमार हो गल बा डिस्टर्ब मत करी भैया तब डिस्टर्ब हो तो फिर हम बैठ के हमरा के दे दम माइक गावे खाते त हमरा के गावे अब हमरा के टोकन तो फेंका बड़ा जाए बिगड़ जाए गीत संगीत के मजा ली आराम से नैन भोग करी नैन से रिलैक्स का करा दे रिलैक्स हो जाए गीतों संगीत गावत रहता ओमे मधुरता होके के चाहिए जो प्यार कर गए मधुरता चाहिए गलती कहनी है तरहुआ कहीं एकरा के बोली है जो प्यार कर गए ना ठीक लगे ना बोले के चाहिए मर्दी ये चीज कोनो जरूरी नहीं है कि प्रदुमन पहली कला दूसरी कला से गावत रहे तो ही स्केल से गाई अपना पूंजी में उतने में काम करी लगातार खोखे ना ना देखी लड़का यो शिकायत नहीं खन से करत रहुआ के बताओ तरह सकी अगला मन से रुआ सचेत हो जाए ओ स्केल से रुआ गावल मत करी अवस्था बुढ़ारी के हो गल बा बताई हो पहली कला रुआ लगा देता नहीं ई ठीक उचित नहीं खेला आवाज वाला लगता फाटे लय होखे के तो बुझाए के चाहे कि हां होता और हरेक गाना के जवाब दे और हरेक चुटकुला के जवाब दे अब तो चुटकुला रे कहनी है नु कहा दो तो कलकत्ता प्रोग्राम रहे भाड़ा का तो ना जुटल तो हमनी के ट्राम में चढ़ के जाए लगले जा त का मौगी खड़ा रहे हमरा आगा का तो जब ट्राम में ब्रेक मारे नु त थी तनी कादू हमर सटे लागे त ई मौगी कहती है कि यहां पैर रखने का जगह नहीं है तुम बीच में क्या खड़ा कर दिया अच्छा त ई घटना साचे हो लगभग ना